श्रीप्रदोषस्तोत्रम् सत्यं ब्रवीमि परलोकहितं ब्रवीमि सारं ब्रवीमि पनिषद्हृदयं ब्रवीमि संसारमुल्बणमसारमवाप्यजन्तो सारूयमीश्वरपदाम्बुरुहस्य सेवा येनार्चयन्ति गिरिशं समये प्रदोषे येनार्चितं शिवमपि प्रणमन्ति चान्ये एतत्कथां श्रुतिपुटैर्न पिबन्ति मूढास्ते जन्म जन्मसु भवन्ति नरा दरिद्रा यै वै प्रदोषसमये परमेश्वरस्य कुर्वन्तनन्यमनसो घ्रिसरोजपूजां नित्यं प्रविद्धधनधान्यकलत्रपुत्र सौभाग्यसम्पदधिकास्तैहैव लोके कैलासशैलभुवने त्रिजगज्जनित्रीं गौरीं निवेश कनकाच्चितरत्नपीठे नित्यं विधातुमभिवाञ्छति शूलपाणौ देवा प्रदोषसमये नु भजन्ति सर्वे वाग्देवी धृतवल्लके शतमखो वेणुं दधत् पद्मजस्तालो निद्रकरो रमा भगवती गेयप्रयोगान्विता विष्णुः सान्द्रमृदङ्गवादनपटुर्देवा समन्ता स्थिता सेवन्ते तमनुप्रदोषसमये देवं मृडानी पतिं गन्धर्वयक्षपदगोरगसिद्धसाध्य विद्याधरामरवराप्सरसां गणाश्च ये त्रिलोकनिलया सहभूतवर्गा प्राप्ते प्रदोषसमये हरपार्श्वसंस्था अतः प्रदोषे शिव एक एव पूज्योत्थनान्ये हरिपद्मजाद्याः तस्मिन् महेशे विधिने जमाने सर्वे प्रसीदन्ति सुराधिनाथ एष ते तनयः पूर्व जन्मनि ब्राह्मणोत्तमः प्रतिग्रहार्वयोर्निन्ये न दानाद्येषु कर्मभिः अतो दारिद्र्यमापन्नः पुत्रस्ते द्विजभामिनी तद्दोषपरिहारार्थं शरणां यातु शङ्करम् दारिद्र्यदहन शिवस्तोत्रम् विश्वेश्वराय नरकारणवतारणाय कर्णामृताय शशिशेखरधारणाय कर्पूरकान्तिधवलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय गौरीप्रियाय रजनीशकलाधराय कालान्तकाय भुजगाधिपकङ्कणाय गंगाधराय गजराजविमर्दनाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भक्तिप्रियाय भवरोगभयापहाय उग्राय दुर्गभवसागरतारणाय ज्योतिर्मयाय गुणनामसुनृत्यकाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय चर्माम्बराय शवभस्मविलेपनाय बालेक्षणाय मणिकुण्डलमण्डिताय मञ्जीरपादयुगलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय पञ्चाननाय फणिराजविभूषणाय हेमांशुकाय भुवनत्रयमण्डिताय आनन्दभूमिवरदाय तमोमयाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भानुप्रियाय भवसागरतारणाय कालान्तकाय कमलासनपूजिताय नेत्रत्रयाय शुभलक्षणलक्षिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय रामप्रियाय रघुनाथवरप्रदाय
नागप्रियाय नरकारणवतारणाय पुण्येषु पुण्यभरिताय सुरार्चिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय मुक्तेश्वराय फलदाय गणेश्वराय गीतप्रियाय वृषभेश्वरवाहनाय मातङ्गचर्मवसनाय महेश्वराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय वसिष्ठेन कृतं स्तोत्रं सर्वरोगनिवारणं सर्वसम्पत्करं शीघ्रं पुत्रपौत्राधिवर्धनं त्रिसन्ध्यं यः पठे नित्यं स हि स्वर्गमवाप्नुयात्। श्री शिवगौरी स्तोत्रम्। नमो नमस्ते गिरिशाय तुभ्यं नमो नमस्ते गिरिकन्यकायै नमो नमस्ते वृषभध्वजाय सिंहध्वजायै च नमो नमस्ते। नमो नमो भूतिविभूषणाय नमो नमः चन्दनरूपितायै नमो नमः भालविलोचनाय नमो नमः पद्मविलोचनायै त्रिशूलहस्ताय नमो नमस्ते। नमो नमः पद्मलसत्करायै नमो नमो दिग्वसनाय तुभ्यं चित्राम्बरायै च नमो नमस्ते। चन्द्रावतंसाय नमो नमस्ते। नमोस्तु चन्द्राभरणाञ्चितायै नमः सुवर्णाङ्कितकुण्डलाय नमोस्तु रत्नोज्ज्वलकुण्डलायै नमोस्तु ताराग्रहमालिकाय नमोस्तु हारान्वितकन्धरायै सुवर्णवर्णाय नमो नमस्ते। नमः सुवर्णाधिकसुन्दरायै नमो नमस्ते त्रिपुरान्तकाय नमो नमस्ते मधुनाशनायै नमो नमस्त्वन्धकसूदनाय नमो नमः कैटभसूदनायै नमो नमो ज्ञानमयाय नित्यं नमः चिदानन्दघनप्रदायै नमो जटाजूटविराजिताय नमोस्तु वेणीफणिमण्डितायै नमोस्तु कर्पूररसाकराय नमो लसत्कुङ्कुममण्डितायै नमोस्तु बिल्वाम्रफलार्चिताय नमोस्तु कुन्दप्रसवार्चितायै नमो जगन्मण्डलमण्डनाय नमो मणिभ्राजितमण्डनायै नमोस्तु वेदान्तगणस्तुताय नमोस्तु विश्वेश्वरसस्तुतायै नमोस्तु सर्वामरपूजिताय नमोस्तु पद्मार्चितपादुकायै नमः शिवालिङ्गितविग्रहाय नमः शिवालिङ्गितविग्रहायै नमो नमस्ते जनकाय नित्यं नमो नमस्ते गिरिजे जनन्यै नमो नमो नङ्गहराय नित्यं नमो नमो नङ्गविवर्धनायै नमो नमस्ते सुविशासनाय नमो नमस्ते सुसुधासनायै नमो नमस्ते सुमहेश्वराय श्रीचन्दने देवी नमो नमस्ते। अथ श्री महामृत्युञ्जय स्तोत्रम्। ॐ रुद्रं पशुपतिं स्थाणुं नीलकण्ठमुमापतिं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। नीलकण्ठं कालमूर्तिं कालज्ञं कालनाशनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। नीलकण्ठं विरूपाक्षं निर्मलं निलयप्रदं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। वामदेवं महादेवं लोकनाथं जगद्गुरुं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। देवदेवं जगन्नाथं देवेशं वृषभध्वजं नमामि शिरसा देवं
किं नो मृत्युः करिष्यति त्रक्षां चतुर्भुजां शान्तां जटामकुटधारिणां नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति भस्मोद्धुलितं सर्वाङ्गं नागाभरणभूषितं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति अनन्तमव्ययं शान्तम् अक्षमालाधरं हरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति आनन्दं परमं नित्यं कैवल्यपददायिनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति अर्धनारीश्वरं देवं पार्वती प्राणनायकं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति प्रलयस्थितिकर्तारो मादिकर्तारमीश्वरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति व्योमकेशं विरूपाक्षं चन्द्रार्धकृतशेखरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति गंगाधरं शशिधरं शंकरं शूलपाणिनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति अनाथः परमानन्तं कैवल्यपदगामिनी नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति स्वर्गापवर्गदातारं सृष्टिस्त्यन्तकारणं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति कल्पायुर्देहि मे पुण्यं यावदायुर्गतां नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति शिवेशानां महादेवं वामदेवं सदाशिवं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति उत्पत्तिस्थितिसंहार कर्तारमीश्वरं गुरुं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति मार्कण्डेयकृतं स्तोत्रं यः पठेत् शिवसन्निधौ तस्य मृत्युभयं नास्ति नाग्निचौरभयं क्वचित् शतावर्तं प्रकर्तव्यं संकटे कष्टनाशनं शुचिर्भूत्वा पठे स्तोत्रं सर्वसिद्धिप्रदायकं मृत्युञ्जय महादेव त्राहि मां शरणागतं जन्म मृत्यु जरारोगैः पीडितं कर्मबन्धनैः तावकस्त्वद्गतः प्राणस्त्वचित्तोऽहं सदा मृड इति विज्ञाप्य देवेशं त्र्यम्बकाख्यमनुं जपेत् नमः शिवाय साम्बाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय योगिनां पतये नमः। श्रीप्रदोषस्तोत्रम् सत्यं ब्रवीमि परलोकहितं ब्रवीमि सारं ब्रवीमि पनिषद्हृदयं ब्रवीमि संसारमुल्बणमसारमवाप्यजन्तो सारूयमीश्वरपदाम्बुरुहस्य सेवा येनार्चयन्ति गिरिशं समये प्रदोषे येनार्चितं शिवमपि प्रणमन्ति चान्ये एतत् कथां श्रुतिपुटैर्न पिबन्ति मूढास्ते जन्म जन्मसु भवन्ति नरा दरिद्रा यैवै प्रदोषसमये परमेश्वरस्य कुर्वन्तनन्यमनसो घ्रिसरोजपूजां नित्यं प्रविद्धधनधान्यकलत्रपुत्र सौभाग्यसम्पदधिकास्तैहैव लोके कैलासशैलभुवने त्रिजगज्जनित्रीं गौरीं निवेशकनकाच्चितरत्नपीठे नित्यं विधातुमभिवाञ्छति शूलपाणौ देवा प्रदोषसमये नु भजन्ति सर्वे वाग्देवी धृतवल्लके शतमखो वेणुं दधत् पद्मजस् तालो निद्रकरो रमा भगवते
गेयप्रयोगान्विता विष्णुः सान्द्रमृदङ्गवादनपटुर्देवा समन्ता स्थिता सेवन्ते तमनुप्रदोषसमये देवं मृडानीपतिं गन्धर्वयक्षपदगोरगसिद्धसाध्य विद्याधरामरवराप्सरसां गणाश्च ये नेत्रिलोकनिलया सहभूतवर्गा प्राप्ते प्रदोषसमये हरपार्श्वसंस्था अतः प्रदोषे शिव एक एव पूज्योत्थनान्ये हरिपद्मजाद्याः तस्मिन् महेशे विधिने जमाने सर्वे प्रसीदन्ति सुराधिनाथ एष ते तनयः पूर्व जन्मनि ब्राह्मणोत्तमः प्रतिग्रहार्वयोर्निन्ये न दानाद्येषु कर्मभिः अतो दारिद्र्यमापन्नः पुत्रस्ते द्विजभामिनी तद्दोषपरिहारार्थं शरणां यातु शङ्करम् दारिद्र्यदहन शिवस्तोत्रम् विश्वेश्वराय नरकारणवतारणाय कर्णामृताय शशिशेखरधारणाय कर्पूरकान्तिधवलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय गौरीप्रियाय रजनीशकलाधराय कालान्तकाय भुजगाधिपकङ्कणाय गंगाधराय गजराज विमर्दनाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भक्तिप्रियाय भवरोगभयापहाय उग्राय दुर्गभवसागरतारणाय ज्योतिर्मयाय गुणनाम सुनृत्यकाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय चर्माम्बराय शवभस्मविलेपनाय बालेक्षणाय मणिकुण्डलमण्डिताय मञ्जीरपादयुगलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय पञ्चाननाय फणिराजविभूषणाय हेमांशुकाय भुवनत्रयमण्डिताय आनन्दभूमिवरदाय तमोमयाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भानुप्रियाय भवसागरतारणाय कालान्तकाय कमलासनपूजिताय नेत्रत्रयाय शुभलक्षणलक्षिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय रामप्रियाय रघुनाथवरप्रदाय नागप्रियाय नरकारणवतारणाय पुण्येषु पुण्यभरिताय सुरार्चिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय मुक्तेश्वराय फलदाय गणेश्वराय गीतप्रियाय वृषभेश्वरवाहनाय मातङ्गचर्मवसनाय महेश्वराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय वसिष्ठेन कृतं स्तोत्रं सर्वरोगनिवारणं सर्वसम्पत्करं शीघ्रं पुत्रपौत्राधिवर्धनं त्रिसन्ध्यं यः पठे नित्यं स हि स्वर्गमवाप्नुयात्। श्री शिवगौरी स्तोत्रम्। नमो नमस्ते गिरिशाय तुभ्यं नमो नमस्ते गिरिकन्यकायै नमो नमस्ते वृषभध्वजाय सिंहध्वजायै च नमो नमस्ते। नमो नमो भूतिविभूषणाय नमो नमः चन्दनरूपितायै नमो नमः भालविलोचनाय नमो नमः पद्मविलोचनायै त्रिशूलहस्ताय नमो नमस्ते। नमो नमः पद्मलसत्करायै
नमो नमो दिग्वसनाय तुभ्यं चित्रांबरायै च नमो नमस्ते चंद्रावतंसाय नमो नमस्ते नमोस्तु चंद्राभरणांचितायै नमः सुवर्णांकितकुंडलाय नमोस्तु रत्नोज्ज्वलकुंडलायै नमोस्तु ताराग्रहमालिकाय नमोस्तु हारान्वितकन्धरायै सुवर्णवर्णाय नमो नमस्ते नमः सुवर्णाधिकसुन्दरायै नमो नमस्ते त्रिपुरान्तकाय नमो नमस्ते मधुनासनायै नमो नमस्त्वन्धकसूदनाय नमो नमः कैटभसूदनायै नमो नमो ज्ञानमयाय नित्यं नमः चिदानन्दघनप्रदायै नमो जटाजूटविराजिताय नमोस्तु वेणीफणिमण्डितायै नमोस्तु कर्पूररसाकराय नमो लसत्कुङ्कुममण्डितायै नमोस्तु बिल्वाम्रफलार्चिताय नमोस्तु कुन्दप्रसवार्चितायै नमो जगन्मण्डलमण्डनाय नमो मणिभ्राजितमण्डनायै नमोस्तु वेदान्तगणस्तुताय नमोस्तु विश्वेश्वरसंस्तुतायै नमोस्तु सर्वामरपूजिताय नमोस्तु पद्मार्चितपादुकायै नमः शिवालिङ्गितविग्रहाय नमः शिवालिङ्गितविग्रहायै नमो नमस्ते जनकाय नित्यं नमो नमस्ते गिरिजे जनन्यै नमो नमो नङ्गहराय नित्यं नमो नमो नङ्गविवर्धनायै नमो नमस्ते सुविशासनाय नमो नमस्ते सुसुधासनायै नमो नमस्ते महेश्वराय श्रीचन्दने देवी नमो नमस्ते। अथ श्री महामृत्युंजय स्तोत्रम्। ॐ रुद्रं पशुपतिं स्थाणुं नीलकण्ठमुमापतिं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। नीलकण्ठं कालमूर्तिं कालज्ञं कालनाशनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। नीलकण्ठं विरूपाक्षं निर्मलं निलयप्रदं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। वामदेवं महादेवं लोकनाथं जगद्गुरुं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। देवदेवं जगन्नाथं देवेशं वृषभध्वजं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। त्रयक्षं चतुर्भुजं शान्तं जटामकुटधारिणं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। भस्मोद्धुलितसर्वाङ्गं नागाभरणभूषितं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। अनन्तमव्ययं शान्तं अक्षमालाधरं हरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। आनन्दं परमं नित्यं कैवल्यपददायिनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। अर्धनारीश्वरं देवं पार्वती प्राणनायकं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। प्रलयस्थितिकर्तारं मादिकर्तारमीश्वरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। व्योमकेशं विरूपाक्षं चन्द्रार्धकृतशेखरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। गंगाधरं शशिधरं शंकरं शूलपाणिनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। अनाथः परमानन्तं
कैवल्यपदगामिनी नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति स्वर्गापवर्गदातारं सृष्टिस्त्यन्तन्तकारणं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति कल्पायुर्देहि मे पुण्यं यावदायुर्गतां नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति शिवेशानां महादेवं वामदेवं सदाशिवं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति उत्पत्तिस्थितिसंहार कर्तारमीश्वरं गुरुं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति मार्कण्डेयकृतं स्तोत्रं यः पठे शिवसन्निधौ तस्य मृत्युभयं नास्ति नाग्निचौरभयं क्वचित् शतावर्तं प्रकर्तव्यं सङ्कटे कष्टनाशनं शुचिर्भूत्वा पठे स्तोत्रं सर्वसिद्धिप्रदायकं मृत्युञ्जय महादेव त्राहि मां शरणागतं जन्म मृत्यु जरारोगैः पीडितं कर्मबन्धनैः तावकस्त्वद्गतः प्राणस्त्वचित्तोऽहं सदा मृड इति विज्ञाप्य देवेशं त्र्यम्बकाख्यमनुं जपेत् नमः शिवाय साम्बाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय योगिनां पतये नमः श्रीप्रदोषस्तोत्रम् सत्यं ब्रवीमि परलोकहितं ब्रवीमि सारं ब्रवीमि पनिषद्हृदयं ब्रवीमि संसारमुल्बणमसारमवाप्यजन्तो सारूयमीश्वरपदाम्बुरुहस्य सेवा येनार्चयन्ति गिरिशं समये प्रदोषे येनार्चितं शिवमपि प्रणमन्ति चान्ये एतत् कथां श्रुतिपुटैर्न पिबन्ति मूढास्ते जन्म जन्मसु भवन्ति नरा दरिद्रा यैवै प्रदोषसमये परमेश्वरस्य कुर्वन्तनन्यमनसो घ्रिसरोजपूजां नित्यं प्रविद्धधनधान्यकलत्रपुत्र सौभाग्यसम्पदधिकास्तैहैव लोके कैलासशैलभुवने त्रिजगज्जनित्रीं गौरीं निवेश कनकाच्चिदरत्नपीठे नित्यं विधातुमभिवाञ्छति शूलपाणौ देवा प्रदोषसमये नु भजन्ति सर्वे वाग्देवी धृतवल्लके शतमखो वेणुं दधत् पद्मजस्तालो निद्रकरो रमा भगवती गेयप्रयोगान्विता विष्णुः सान्द्रमृदङ्गवादनपटुर्देवा समन्ता स्थिता सेवन्ते तमनुप्रदोषसमये देवं मृडानीपतिं गन्धर्वयक्षपदगोरगसिद्धसाध्य विद्याधरामरवराप्सरसां गणाश्च ये नेत्रिलोकनिलया सहभूतवर्गा प्राप्ते प्रदोषसमये हरपार्श्वसंस्था अतः प्रदोषे शिव एक एव पूज्योत्थनान्ये हरिपद्मजाद्याः तस्मिन् महेशे विधिने जमाने सर्वे प्रसीदन्ति सुराधिनाथ एष ते तनयः पूर्व जन्मनि ब्राह्मणोत्तमः प्रतिग्रहार्वयोर्निन्ये न दानाद्येषु कर्मभिः अतो दारिद्र्यमापन्नः पुत्रस्ते द्विजभामिनी तद्दोषपरिहारार्थं शरणां यातु शङ्करम् दारिद्र्यदहन शिवस्तोत्रम् विश्वेश्वराय नरकारणवतारणाय कर्णामृताय शशिशेखरधारणाय कर्पूरकान्तिधवलाय जटाधराय
दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय गौरीप्रियाय रजनीशकलाधराय कालान्तकाय भुजगाधिपकङ्कणाय गंगाधराय गजराजविमर्दनाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भक्तिप्रियाय भवरोगभयापहाय उग्राय दुर्गभवसागरतारणाय ज्योतिर्मयाय गुणनामसुनृत्यकाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय चर्माम्बराय शवभस्मविलेपनाय बालेक्षणाय मणिकुण्डलमण्डिताय मञ्जीरपादयुगलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय पञ्चाननाय फणिराजविभूषणाय हेमांशुकाय भुवनत्रयमण्डिताय आनन्दभूमिवरदाय तमोमयाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भानुप्रियाय भवसागरतारणाय कालान्तकाय कमलासनपूजिताय नेत्रत्रयाय शुभलक्षणलक्षिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय रामप्रियाय रघुनाथवरप्रदाय नागप्रियाय नरकारणवतारणाय पुण्येषु पुण्यभरिताय सुरार्चिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय मुक्तेश्वराय फलदाय गणेश्वराय गीतप्रियाय वृषभेश्वरवाहनाय मातङ्गचर्मवसनाय महेश्वराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय वसिष्ठेन कृतं स्तोत्रं सर्वरोगनिवारणं सर्वसम्पत्करं शीघ्रं पुत्रपौत्राधिवर्धनं त्रिसन्ध्यं यः पठे नित्यं स हि स्वर्गमवाप्नुयात्। श्री शिवगौरी स्तोत्रम्। नमो नमस्ते गिरिशाय तुभ्यं नमो नमस्ते गिरिकन्यकायै नमो नमस्ते वृषभध्वजाय सिंहध्वजायै च नमो नमस्ते। नमो नमो भूतिविभूषणाय नमो नमः चन्दनरूपितायै नमो नमः भालविलोचनाय नमो नमः पद्मविलोचनायै त्रिशूलहस्ताय नमो नमस्ते। नमो नमः पद्मलसत्करायै नमो नमो दिग्वसनाय तुभ्यं चित्राम्बरायै च नमो नमस्ते। चन्द्रावतंसाय नमो नमस्ते। नमोस्तु चन्द्राभरणाञ्चितायै नमः सुवर्णाङ्कितकुण्डलाय नमोस्तु रत्नोज्ज्वलकुण्डलायै नमोस्तु ताराग्रहमालिकाय नमोस्तु हारान्वितकन्धरायै सुवर्णवर्णाय नमो नमस्ते। नमः सुवर्णाधिकसुन्दरायै नमो नमस्ते त्रिपुरान्तकाय नमो नमस्ते मधुनाशनायै नमो नमस्त्वन्धकसूदनाय नमो नमः कैटभसूदनायै नमो नमो ज्ञानमयाय नित्यं नमः चिदानन्दघनप्रदायै नमो जटाजूटविराजिताय नमोस्तु वेणीफणिमण्डितायै नमोस्तु कर्पूररसाकराय नमो लसत्कुङ्कुममण्डितायै नमोस्तु बिल्वाम्रफलार्चिताय नमोस्तु कुन्दप्रसवार्चितायै नमो जगन्मण्डलमण्डनाय नमो मणिभ्राजितमण्डनायै नमोस्तु वेदान्तगणस्तुताय नमोस्तु विश्वेश्वरसंस्तुतायै
नमोऽस्तु सर्वामरपूजिताय नमोऽस्तु पद्मार्चितपादुकायै नमः शिवालिङ्गितविग्रहाय नमः शिवालिङ्गितविग्रहायै नमो नमस्ते जनकाय नित्यं नमो नमस्ते गिरिजे जनन्यै नमो नमो नङ्गहराय नित्यं नमो नमो नङ्गविवर्धनायै नमो नमस्ते सुविशासनाय नमो नमस्ते सुसुधासनायै नमो नमस्ते महेश्वराय श्रीचन्दने देवी नमो नमस्ते। अथ श्री महामृत्युञ्जय स्तोत्रम्। ॐ रुद्रं पशुपतिं स्थाणुं नीलकण्ठमुमापतिं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। नीलकण्ठं कालमूर्तिं कालज्ञं कालनाशनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। नीलकण्ठं विरूपाक्षं निर्मलं निलयप्रदं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। वामदेवं महादेवं लोकनाथं जगद्गुरुं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। देवदेवं जगन्नाथं देवेशं वृषभध्वजं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। त्रयक्षं चतुर्भुजं शान्तं जटामकुटधारिणं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। भस्मोद्धुलितं सर्वाङ्गं नागाभरणभूषितं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। अनन्तमव्ययं शान्तं अक्षमालाधरं हरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। आनन्दं परमं नित्यं कैवल्यपददायिनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। अर्धनारीश्वरं देवं पार्वती प्राणनायकं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। प्रलयस्थितिकर्तारं मादिकर्तारमीश्वरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। व्योमकेशं विरूपाक्षं चन्द्रार्धकृतशेखरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। गंगाधरं शशिधरं शङ्करं शूलपाणिनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। अनाथः परमानन्तं कैवल्यपदगामिनी नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। स्वर्गापवर्गदातारं सृष्टिस्त्यन्तकारणं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। कल्पायुर्देहि मे पुण्यं यावदायुर्गतां नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। शिवेशानां महादेवं वामदेवं सदाशिवं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। उत्पत्तिस्थितिसंहार कर्तारमीश्वरं गुरुं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। मार्कण्डेयकृतं स्तोत्रं यः पठेत् शिवसन्निधौ तस्य मृत्युभयं नास्ति नाग्निचौरभयं क्वचित्। शतावर्तं प्रकर्तव्यं सङ्कटे कष्टनाशनं शुचिर्भूत्वा पठे स्तोत्रं सर्वसिद्धिप्रदायकं। मृत्युञ्जय महादेव त्राहि मां शरणागतं जन्म मृत्यु जरारोगैः पीडितं कर्मबन्धनैः तावकस्त्वद्गतः प्राणस्त्वचित्तोऽहं सदा मृड इति विज्ञाप्य देवेशं
त्र्यम्बकाख्यमनुं जपेत्। नमः शिवाय साम्बाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय योगिनां पतये नमः। श्रीप्रदोषस्तोत्रम्। सत्यं ब्रवीमि परलोकहितं ब्रवीमि सारं ब्रवीमि पनिषद्हृदयं ब्रवीमि संसारमुल्बणमसारमवाप्यजन्तो सारूयमीश्वरपदाम्बुरुहस्य सेवा येनार्चयन्ति गिरिशं समये प्रदोषे येनार्चितं शिवमपि प्रणमन्ति चान्ये एतत्कथां श्रुतिपुटैर्न पिबन्ति मूढास्ते जन्म जन्मसु भवन्ति नरा दरिद्रा यै वै प्रदोषसमये परमेश्वरस्य कुर्वन्तनन्यमनसो घ्रिसरोजपूजां नित्यं प्रविद्धधनधान्यकलत्रपुत्र सौभाग्यसम्पदधिकास्तैहैव लोके कैलासशैलभुवने त्रिजगज्जनित्रीं गौरीं निवेश कनकाच्चितरत्नपीठे नित्यं विधातुमभिवाञ्छति शूलपाणौ देवा प्रदोषसमये नु भजन्ति सर्वे वाग्देवी धृतवल्लके शतमखो वेणुं दधत् पद्मजस्तालो निद्रकरो रमा भगवती गेयप्रयोगान्विता विष्णुः सान्द्रमृदङ्गवादनपटुर्देवा समन्ता स्थिता सेवन्ते तमनुप्रदोषसमये देवं मृडानीपतिं गन्धर्वयक्षपदगोरगसिद्धसाध्य विद्याधरामरवराप्सरसां गणाश्च ये त्रिलोकनिलया सहभूतवर्गा प्राप्ते प्रदोषसमये हरपार्श्वसंस्था अतः प्रदोषे शिव एक एव पूज्योत्थनान्ये हरिपद्मजाद्याः तस्मिन् महेशे विधिने जमाने सर्वे प्रसीदन्ति सुराधिनाथ एष ते तनयः पूर्व जन्मनि ब्राह्मणोत्तमः प्रतिग्रहार्वयोर्निन्ये न दानाद्येषु कर्मभिः अतो दारिद्र्यमापन्नः पुत्रस्ते द्विजभामिनी तद्दोषपरिहारार्थं शरणां यातु शङ्करम्। दारिद्र्यदहन शिवस्तोत्रम्। विश्वेश्वराय नरकारणवतारणाय कर्णामृताय शशिशेखरधारणाय कर्पूरकान्तिधवलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय गौरीप्रियाय रजनीशकलाधराय कालान्तकाय भुजगाधिपकङ्कणाय गंगाधराय गजराजविमर्दनाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भक्तिप्रियाय भवरोगभयापहाय उग्राय दुर्गभवसागरतारणाय ज्योतिर्मयाय गुणनामसुनृत्यकाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय चर्माम्बराय शवभस्मविलेपनाय बालेक्षणाय मणिकुण्डलमण्डिताय मञ्जीरपादयुगलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय पञ्चाननाय फणिराजविभूषणाय हेमांशुकाय भुवनत्रयमण्डिताय आनन्दभूमिवरदाय तमोमयाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भानुप्रियाय भवसागरतारणाय कालान्तकाय कमलासनपूजिताय
नेत्रत्रयाय शुभलक्षणलक्षिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय रामप्रियाय रघुनाथवरप्रदाय नागप्रियाय नरकारणवतारणाय पुण्येषु पुण्यभरिताय सुरार्चिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय मुक्तेश्वराय फलदाय गणेश्वराय गीतप्रियाय वृषभेश्वरवाहनाय मातङ्गचर्मवसनाय महेश्वराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय वसिष्ठेन कृतं स्तोत्रं सर्वरोगनिवारणं सर्वसम्पत्करं शीघ्रं पुत्रपौत्राधिवर्धनं त्रिसन्ध्यं यः पठे नित्यं स हि स्वर्गमवाप्नुयात्। श्री शिवगौरी स्तोत्रम्। नमो नमस्ते गिरिशाय तुभ्यं नमो नमस्ते गिरिकन्यकायै नमो नमस्ते वृषभध्वजाय सिंहध्वजायै च नमो नमस्ते। नमो नमो भूतिविभूषणाय नमो नमः चन्दनरूपितायै नमो नमः भालविलोचनाय नमो नमः पद्मविलोचनायै त्रिशूलहस्ताय नमो नमस्ते। नमो नमः पद्मलसत्करायै नमो नमो दिग्वसनाय तुभ्यं चित्राम्बरायै च नमो नमस्ते। चन्द्रावतंसाय नमो नमस्ते। नमोस्तु चन्द्राभरणाञ्चितायै नमः सुवर्णाङ्कितकुण्डलाय नमोस्तु रत्नोज्ज्वलकुण्डलायै नमोस्तु ताराग्रहमालिकाय नमोस्तु हारान्वितकन्धरायै सुवर्णवर्णाय नमो नमस्ते। नमः सुवर्णाधिकसुन्दरायै नमो नमस्ते त्रिपुरान्तकाय नमो नमस्ते मधुनाशनायै नमो नमस्त्वन्धकसूदनाय नमो नमः कैटभसूदनायै नमो नमो ज्ञानमयाय नित्यं नमः चिदानन्दघनप्रदायै नमो जटाजूटविराजिताय नमोस्तु वेणीफणिमण्डितायै नमोस्तु कर्पूररसाकराय नमो लसत्कुङ्कुममण्डितायै नमोस्तु बिल्वाम्रफलार्चिताय नमोस्तु कुन्दप्रसवार्चितायै नमो जगन्मण्डलमण्डनाय नमो मणिभ्राजितमण्डनायै नमोस्तु वेदान्तगणस्तुताय नमोस्तु विश्वेश्वरसास्तुतायै नमोस्तु सर्वामरपूजिताय नमोस्तु पद्मार्चितपादुकायै नमः शिवालिङ्गितविग्रहाय नमः शिवालिङ्गितविग्रहायै नमो नमस्ते जनकाय नित्यं नमो नमस्ते गिरिजे जनन्यै नमो नमो नङ्गहराय नित्यं नमो नमो नङ्गविवर्धनायै नमो नमस्ते सुविशासनाय नमो नमस्ते सुसुधासनायै नमो नमस्ते सुमहेश्वराय श्रीचन्दने देवी नमो नमस्ते। अथ श्री महामृत्युञ्जय स्तोत्रम्। ॐ रुद्रं पशुपतिं स्थाणुं नीलकण्ठमुमापतिं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। नीलकण्ठं कालमूर्तिं कालज्ञं कालनाशनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। नीलकण्ठं विरूपाक्षं निर्मलं निलयप्रदं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। वामदेवं महादेवं लोकनाथं जगद्गुरुं
नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति देवदेवं जगन्नाथं देवेशं वृषभध्वजं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति त्रयक्षं चतुर्भुजं शान्तं जटामकुटधारिणं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति भस्मोद्धुलितं सर्वांगं नागाभरणभूषितं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति अनन्तमव्ययं शान्तम् अक्षमालाधरं हरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति आनन्दं परमं नित्यं कैवल्यपददायिनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति अर्धनारीश्वरं देवं पार्वती प्राणनायकं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति प्रलयस्थितिकर्तारं मादिकर्तारमीश्वरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति व्योमकेशं विरूपाक्षं चन्द्रार्धकृतशेखरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति गंगाधरं शशिधरं शंकरं शूलपाणिनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति अनाथः परमानन्तं कैवल्यपदगामिनी नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति स्वर्गापवर्गदातारं सृष्टिस्त्यन्तकारणं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति कल्पायुर्देहि मे पुण्यं यावदायुर्गतां नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति शिवेशानां महादेवं वामदेवं सदाशिवं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति उत्पत्तिस्थितिसंहार कर्तारमीश्वरं गुरुं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति मार्कण्डेयकृतं स्तोत्रं यः पठेत् शिवसन्निधौ तस्य मृत्युभयं नास्ति नाग्निचौरभयं क्वचित् शतावर्तं प्रकर्तव्यं संकटे कष्टनाशनं शुचिर्भूत्वा पठे स्तोत्रं सर्वसिद्धिप्रदायकं मृत्युञ्जय महादेव त्राहि मां शरणागतं जन्म मृत्यु जरारोगैः पीडितं कर्मबन्धनैः तावकस्त्वद्गतः प्राणस्त्वचित्तोऽहं सदा मृड इति विज्ञाप्य देवेशं त्र्यम्बकाख्यमनुं जपेत् नमः शिवाय साम्बाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय योगिनां पतये नमः। श्रीप्रदोषस्तोत्रम् सत्यं ब्रवीमि परलोकहितं ब्रवीमि सारं ब्रवीमि पनिषद्हृदयं ब्रवीमि संसारमुल्बणमसारमवाप्य जन्तो सारुयमीश्वरपदाम्बुरुहस्य सेवा येनार्चयन्ति गिरिशं समये प्रदोषे येनार्चितं शिवमपि प्रणमन्ति चान्ये एतत् कथां श्रुतिपुटैर्न पिबन्ति मूढास्ते जन्म जन्मसु भवन्ति नरा दरिद्रा यै वै प्रदोषसमये परमेश्वरस्य कुर्वन्तनन्यमनसो घ्रिसरोजपूजां नित्यं प्रविद्धधनधान्यकलत्रपुत्र सौभाग्यसम्पदधिकास्तैहैव लोके कैलासशैलभुवने त्रिजगज्जनित्रीं गौरीं निवेश कनकाच्चितरत्नपीठे नित्यं विधातुमभिवाञ्छति शूलपाणौ
देवा प्रदोषसमये नु भजन्ति सर्वे वाग्देवी धृतवल्लके शतमखो वेणुं दधत् पद्मजस्तालो निद्रकरो रमा भगवते गेयप्रयोगान्विता विष्णुः सान्द्रमृदङ्गवादनपटुर्देवा समन्ता स्थिता सेवन्ते तमनुप्रदोषसमये देवं मृडानी पतिं गन्धर्वयक्षपदगोरगसिद्धसाध्य विद्याधरामरवराप्सरसां गणाश्च ये त्रिलोकनिलया सहभूतवर्गा प्राप्ते प्रदोषसमये हरपार्श्वसंस्था अतः प्रदोषे शिव एक एव पूज्योत्थनान्ये हरिपद्मजाद्याः तस्मिन् महेशे विधिने जमाने सर्वे प्रसीदन्ति सुराधिनाथ एष ते तनयः पूर्व जन्मनि ब्राह्मणोत्तमः प्रतिग्रहार्वयोर्निन्ये न दानाद्येषु कर्मभिः अतो दारिद्र्यमापन्नः पुत्रस्ते द्विजभामिनी तद्दोषपरिहारार्थं शरणां यातु शङ्करम् दारिद्र्यदहन शिवस्तोत्रम् विश्वेश्वराय नरकारणवतारणाय कर्णामृताय शशिशेखरधारणाय कर्पूरकान्तिधवलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय गौरीप्रियाय रजनीशकलाधराय कालान्तकाय भुजगाधिपकङ्कणाय गंगाधराय गजराजविमर्दनाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भक्तिप्रियाय भवरोगभयापहाय उग्राय दुर्गभवसागरतारणाय ज्योतिर्मयाय गुणनाम सुनृत्यकाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय चर्माम्बराय शवभस्मविलेपनाय बालेक्षणाय मणिकुण्डलमण्डिताय मञ्जीरपादयुगलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय पञ्चाननाय फणिराजविभूषणाय हेमांशुकाय भुवनत्रयमण्डिताय आनन्दभूमिवरदाय तमोमयाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भानुप्रियाय भवसागरतारणाय कालान्तकाय कमलासनपूजिताय नेत्रत्रयाय शुभलक्षणलक्षिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय रामप्रियाय रघुनाथवरप्रदाय नागप्रियाय नरकारणवतारणाय पुण्येषु पुण्यभरिताय सुरार्चिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय मुक्तेश्वराय फलदाय गणेश्वराय गीतप्रियाय वृषभेश्वरवाहनाय मातङ्गचर्मवसनाय महेश्वराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय वसिष्ठेन कृतं स्तोत्रं सर्वरोगनिवारणं सर्वसम्पत्करं शीघ्रं पुत्रपौत्राधिवर्धनं त्रिसन्ध्यं यः पठे नित्यं स हि स्वर्गमवाप्नुयात्। श्री शिवगौरी स्तोत्रम्। नमो नमस्ते गिरिशाय तुभ्यं नमो नमस्ते गिरिकन्यकायै नमो नमस्ते वृषभध्वजाय सिंहध्वजायै च नमो नमस्ते। नमो नमो भूतिविभूषणाय नमो नमः चन्दनरूपितायै
नमो नमः भालविलोचनाय नमो नमः पद्मविलोचनायै त्रिशूलहस्ताय नमो नमस्ते नमो नमः पद्मलसत्करायै नमो नमो दिग्वसनाय तुभ्यं चित्राम्बरायै च नमो नमस्ते चन्द्रावतंसाय नमो नमस्ते नमोस्तु चन्द्राभरणाञ्चितायै नमः सुवर्णाङ्कितकुण्डलाय नमोस्तु रत्नोज्ज्वलकुण्डलायै नमोस्तु ताराग्रहमालिकाय नमोस्तु हारान्वितकन्धरायै सुवर्णवर्णाय नमो नमस्ते नमः सुवर्णाधिकसुन्दरायै नमो नमस्ते त्रिपुरान्तकाय नमो नमस्ते मधुनासनायै नमो नमस्त्वन्धकसूदनाय नमो नमः कैटभसूदनायै नमो नमो ज्ञानमयाय नित्यं नमः चिदानन्दघनप्रदायै नमो जटाजूटविराजिताय नमोस्तु वेणीफणिमण्डितायै नमोस्तु कर्पूररसाकराय नमो लसत्कुङ्कुममण्डितायै नमोस्तु बिल्वाम्रफलार्चिताय नमोस्तु कुन्दप्रसवार्चितायै नमो जगन्मण्डलमण्डनाय नमो मणिभ्राजितमण्डनायै नमोस्तु वेदान्तगणस्तुताय नमोस्तु विश्वेश्वरसस्तुतायै नमोस्तु सर्वामरपूजिताय नमोस्तु पद्मार्चितपादुकायै नमः शिवालिङ्गितविग्रहाय नमः शिवालिङ्गितविग्रहायै नमो नमस्ते जनकाय नित्यं नमो नमस्ते गिरिजे जनन्यै नमो नमो नङ्गहराय नित्यं नमो नमो नङ्गविवर्धनायै नमो नमस्ते सुविशासनाय नमो नमस्ते सुसुधासनायै नमो नमस्ते सुमहेश्वराय श्रीचन्दने देवी नमो नमस्ते अथ श्री महामृत्युञ्जय स्तोत्रम् ॐ रुद्रं पशुपतिं स्थाणुं नीलकण्ठमुमापतिं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति नीलकण्ठं कालमूर्तिं कालज्ञं कालनाशनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति नीलकण्ठं विरूपाक्षं निर्मलं निलयप्रदं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति वामदेवं महादेवं लोकनाथं जगद्गुरुं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति देवदेवं जगन्नाथं देवेशं वृषभध्वजं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति त्रक्षं चतुर्भुजं शान्तं जटामकुटधारिणं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति भस्मोद्धुलितं सर्वाङ्गं नागाभरणभूषितं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति अनन्तमव्ययं शान्तम् अक्षमालाधरं हरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति आनन्दं परमं नित्यं कैवल्यपददायिनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति अर्धनारीश्वरं देवं पार्वती प्राणनायकं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति प्रलयस्थितिकर्तारो मादिकर्तारमीश्वरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति व्योमकेशं विरूपाक्षं चन्द्रार्धकृतशेखरं नमामि शिरसा देवं
किं नो मृत्युः करिष्यति। गंगाधरं शशिधरं शंकरं शूलपाणिनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। अनाथः परमानन्तं कैवल्यपदगामिनी नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। स्वर्गापवर्गदातारं सृष्टिस्त्यन्तन्तकारणं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। कल्पायुर्देहि मे पुण्यं यावदायुर्गतां नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। शिवेशानं महादेवं वामदेवं सदाशिवं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। उत्पत्तिस्थितिसंहार कर्तारमीश्वरं गुरुं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। मार्कण्डेयकृतं स्तोत्रं यः पठेत् शिवसन्निधौ तस्य मृत्युभयं नास्ति नाग्निचौरभयं क्वचित्। शतावर्तं प्रकर्तव्यं संकटे कष्टनाशनं शुचिर्भूत्वा पठे स्तोत्रं सर्वसिद्धिप्रदायकं। मृत्युञ्जय महादेव त्राहि मां शरणागतं जन्म मृत्यु जरारोगैः पीडितं कर्मबन्धनैः तावकस्त्वद्गतः प्राणस्त्वचित्तोऽहं सदा मृड। इति विज्ञाप्य देवेशं त्र्यम्बकाख्यमनुं जपेत्। नमः शिवाय साम्बाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय योगिनां पतये नमः।